Sonotech Cassettes. सोनोटेक कंपनी के माध्यम से बाबूजी ऑडियो और वीडियो यानी दोनों कैसेट के माध्यम से ऑडियो भी सुनवा वीडियो भी देखो। आज के भिरान हमार हो गई बा वाह कमलबाज कुंवर जी से बहुत दिन से खोजत नहीं है कि भाई तनी भेटते तो तनी मन चर्चा हमनी क्या कहती आज मन चर्चा करके मौका मिल गई। यही में भोजपुरी गीत रही, चोखा रही, चटनी रही। देखो गीत रखा था नहीं कुंवर भैया सुनले बानी या सुनले का बानी गौलहू में तो देखें कि बहुत लय काटे लो तो हर तो लय हो लेकिन हई रखत देखो एक लइकवा कहल कि पांच के लेबू की दोस के धराई, पांच के लेबू की दोस के धरा दी की लेबू तू पी सके ए सुगिया अरे रे सुगिया खाली छोड़ दे मगलिया मी रे सुगिया खाली छोड़ दे मगलिया मी के अरे पाँचे गले बुक के दोस्त के धरा दी, पाँचे गले बुक के दोस्त के धरा दी की लेबू तू पी सके ए सुगिया खाली छोड़ दे मगलिया अरे रे सुगिया भाई छोड़ दे मगलिया मिट्टी के जय हो हिरिया जय हो जिरिया हरी का दोनों बार जोहर का पुलिया अरे कमालो सही है जगह हिरिया की कमाल बनी यही सोनोटेक कंपनी माध्यम से सभी करिए तुम्हारी जगह में चौदह रहनी पेनहेलु सूट तो जानो मारो हंसेलु प्यारी करे जाका हो अरे हो गजरा लगाओ तो झगड़ा होके इन वही जमानन में खतरा होके आई पेनहेलु सूट तो जानो मारो अरे हंसेलु प्यारी करे जाका हो गजरा लगाओ तो झगड़ा होके वही जवानन में खतरा होके कन्हू जे चोली तो टोल गई गोली, कन्हू जे चोली तो टोल गई गोली नाकी पर खतर खी सके ए सुगिया तोर छोड़ दे मैं गली उड़ जा उड़ जा अरे रे सुगिया तोर छोड़ दे गलिया मिसी के के तू परी बाड़ू ए लइखन खातिर फूल झरी बाड़ू अरे प्रेम के रोग प्यारी दूर कर प्रेम के तू एगो जड़ी बाड़ू
इंदर के तू अरे परी बाड़ू ए लइकन खातिर फूल झरी बाड़ू आ प्रेम के रोग प्यारी दूर कर प्रेम के तू एगो जड़ी बाड़ू हो लेबू 50 के नमरी धरा दी लेबू 50 के नमरी धरा दी जल्दी पता तो अपना फीस के रे सुगिया तोर छोड़ दे मलिया अरे रे सुगिया आज छोड़ दे मलिया मिस के तोहरे पीछे जमाना बाटे हई लइका से जान सब दीवाना बाटे सुदामा से सिसवन में भेंट कर आ मिले के बहुते बहाना बाटे अरे तोहरे पीछे जमाना बाटे हई लइका से हम सब दीवाना बाटे सुदामा से सिसवन में भेंट कर मिले के बहुते बहाना बाटे रे काहे चौहन में के जान मारेली काहे चौहन में के जान मारेली दे दे नए गो की सके रे सुगिया तोर छोड़ दे मगली